जी हाँ, ठीक सुनली अपने। सब कुछ ठीक रहत तो जल्दिए हमनी फिर से पबजी गेम के अपन मोबाइल फोन पे खेल सकम। अपने लोग जानते होम कि पबजी गेम के नाम अब बैटल ग्राउंड मोबाइल इंडिया हो गेलक है। कुछ गेमर एकरा शॉर्ट में BGMI भी कहत। ई गेम पे लगभग 10 महीना पहिले भारत सरकार बैन लगा देलक हल। बाकी हाले में ई गेम गूगल प्ले स्टोर पे फिर से लौके लगलक है। बाकी अभी ई गेम के डाउनलोड करके खेलल न जा सका है। ई गेम के बनावे वाला कंपनी क्राफ्टॉन के कहनाम है कि ओकर सर्वर में कोनो गड़बड़ी चलित है। इहे से अभी एकरा डाउनलोड करके खेलल संभव न है। क्राफ्टॉन बतैलक कि उ ई गड़बड़ी के ठीक करे के कोशिश करित है, जैसे कि हमनी जल्दिए ई गेम खेल पावी। ई गेम के भारत में फिर से खेले देवे के अनुमति मिलला पर क्राफ्टॉन के CEO भारत के सरकारी अधिकारी सबके धन्यवादों देलन है। जुलाई 2022 में सुरक्षा से जुड़ल चिंता के वजह से पबजी गेम के भारत सरकार बैन कर देलक हल। बाकी अब क्राफ्टॉन हमनी के सरकार के ई भरोसा दिलैलक है कि उस सब नियम और कानून के पकिया तौर पर पालन करत। एही से उम्मीद करल जा सका है कि हमनी जल्दिए एक बार फिर से अपन मोबाइल पर पबजी गेम खेल सकम।